सर्वेश नागरीभ्यां नमः वामांगुल्यग्रे लांगलेशमंजरीभ्यां नमः दक्षिणजानुनी ओम दम दारुकेशरूपिणीभ्यां नमः दक्षिणगुल्पे ओम अद्धनाकालीभ्यां नमः वामजानुनी ओम दम अद्वेषयोगिनीभ्यां नमः वामगुल्भे ओम दम दीनिशाशिल्पिनीभ्यां नमः वामपादांगुलिमूले ओम नम मेषेशगर्जनीभ्यां नमः वामपादांगुल्यग्रे ओम दोजदेशकालरात्रिभ्यां नमः दक्षिणपार्श्वे ओम सिक्केशकुटिकीनीभ्यां नमः वामपार्श्वे ओम पगलेशकवर्तिनीभ्यां नमः पृष्ठे ओम पगलेशकवर्तिनीभ्यां नमः पृष्ठे ओम महाकालेशजयाभ्यां ओम ततः बहिर्यजनपीठपूजाम् आचरिष्ये सुधाकान्तशिवकामसुन्दरी मनोहर सदाशिवपरब्रह्मणे नमः श्रीरुद्रन्यासं करिष्ये प्रसाद इत्यर्थे जपे विनियोगः सुब्रह्मण्याय वैरधैर्यं चलयत्वा ओम शं शं सुब्रह्मण्याय नमः पार्थवलिंगे सुब्रह्मण्यमावाहयामि नमः पार्थवलिंगे नमावाहयामि इंद्राण्ये नमः पार्थवलिंगे इंद्राण्ये नमावाहयामि ओम आं चामुण्डाय नमः पार्थवलिंगे चामुण्डामावाहयामि महेश्वरी लक्ष्मी कुमारी विष्णुवे तथा महागणेशे चन्द्राणि चामुण्डाष्टात्मका इति पुष्पाञ्जलिः Jaya
सर्वाङ्गे सर्वालङ्कारयुक्तां सर्वसमवेदां भक्तनम्रां भवानी श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसर्वकां सर्वसम्पत्प्रदात्रे गौरी विमाय दलनारदक्यत्येकपदे द्विपदे नारदुत्पदे अष्टापदे नवपदे भवोदे सहस्राष्टनामदेव्यो गां गौर्यै नमः गौरी मावाहयामि वाद्यम् ॐ नमः शङ्काय च वसुपतये च ॐ गिरीशाय नमः पार्थिवलिङ्गे गिरीशमावाहयामि नमोन्द्राय च भीमाय च ॐ अजाय नमः पार्थवलिङ्गे अजमावाहयामि ॐ नमो अग्रे वधाय चतुर्वे वधाय च ॐ भगवते मातापितृलिङ्गे एकवलमावाहयामि नमः पार्थवलिङ्गे हरिपुत्यमावाहयामि ॐ नमो पिनाकिनमावाहयामि ॐ नमः ताराय वोस्ते बोधनाहयामि ॐ नमः शङ्कराय च महेश्वराय च भवन्त्रां निजां पदये नमः निजां पदमावाहयामि ॐ नमः शिवाय च शिवतराय च ॐ सारवे नमः पार्थवलिङ्गे स्वानमावाहयामि ॐ नमः श्रीदक्षिणामूर्तये ॐ नमः भगवते दक्षिणामूर्तये मह्यं वेदां दक्षिणामूर्तये नमः पार्थवलिङ्गे दक्षिणामूर्तये चरणवर्तव्यं साम्बानन्दपुरारकाय वेदादितदक्षयं पदयनं सूर्येन्दनेत्रद्वयम् अन्नन्तेर्तवयं सुधर्महृदयं श्रीनन्दिकेशं भजे यमाय सोमगुं सुदयमाय दुर्गाहविः यमगुं अयज्ञो गच्छत्यग्निलो अलङ्कृतः वैमस्वदाय धर्मराजाय नमकालग्रहकृतने नमः ॐ यं यमाय नमः पार्थिवलिङ्गे यममावाहयामि ॐ नमो चित्रगुप्ताय धर्मलेखकाय यमवाहयाधिकारिणे जन्मं सम्पन्नमयं कृतये पार्थिवलिङ्गे ॐ नमो चित्राय धर्मराजसेविताय धर्मार्थसहिताय नमः चित्राय नमः पार्थिवलिङ्गे चित्रमावाहयामि अनेन वाक्यं चक्षुष्वादिक्वाघ्राणात्मने मूषिकारे वसतो राम्येन दन्तं तन्मन्नं प्राप्तादपादपाय पद्धात्मने ऐङ्गमताय ॐ पं फं पं आत्मने औकेतत्रयाय भौषतो आम्यं ब्रं लं वं मनोबुद्धिसिद्धहङ्कारज्ञानात्मने
करचरणकृतं वाक्कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं తగిటదోం తగదగిటదోం త్రిగుదగిటదిగిటదోం జగదోం తజగదోం తగగుదిగు జగదోం తజగదోం తగగుదిగు జగదోం తగిటదోం